राम जी के बनल बा सुंदर मकान हो, राम जी के बनल बा सुंदर मकान हो। ये बबुआ चलता अवधपुर धाम हो, ये बबुआ चलता अवधपुर धाम हो। टूटही झोपड़िया में राम जी जो रहले, टूटही झोपड़िया में राम जी जो रहले। योगी जी देखें तो सही नहीं पवले, योगी जी देखें तो सही नहीं पवले। बनवले मंदिर स्वर्ग के समान हो, बनवले मंदिर स्वर्ग के समान हो। हे बबुआ चलता अवधपुर धाम हो, हे बबुआ चलता अवधपुर धाम हो। शीतला ग्राम शालिग्राम शिला के प्रतिमा बनल बा, शालिग्राम शिला के प्रतिमा बनल बा। पलने में राम जी के अलगे छवि बा, पलने में राम जी के अलगे छवि बा। लागी जाई नजरिया, लागी जाई नजरिया कौशल्या के लाल के, लागी जाए नजरिया कौशल्या के लाल के। हे बबुआ चलता अवधपुर धाम के, हे बबुआ चलता अवधपुर धाम के। राम जन्म भूमि कनक भवन बा, राम जी जन्म भूमि कनक भवन बा। दशरथ महल और संतन भवन बा, दशरथ महल और संतन भवन बा। हनुमत के पहरा अयोध्या में लाग बा, हनुमत के पहरा अयोध्या में लाग बा। हे बबुआ चलता अवधपुर धाम बा, हे बबुआ चलता अवधपुर धाम बा। 22 जनवरी को बुधवार के दिनवा, 22 जनवरी बुधवार के दिनवा। यही दिन भवनवा के होला वर्ष गांठ बा, यही दिन भवन, यही दिन भवनवा के होला वर्ष गांठ बा, यही दिन भवनवा के होला वर्ष गांठ बा। हे बबुआ चलता अवधपुर धाम बा, हे बबुआ चलता अवधपुर धाम बा। तो फ्रेंड गीत कैसा लगा कमेंट बॉक्स बताना, फिर मिलते किसी नए गाने से, तब तक के लिए बाय बाय। बंद हो गया।